जोहार, नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। आप जम्मो झन ला सादर प्रणाम लोक रंजनी के समस्त कलाकार मन की तरफ से। अउ ईशु ब्लॉग वीडियो में आप जम्मो झन ला हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत है। संगवारी हो, आज के हमर कार्यक्रम आज हवे मोहला के पास में चिलम टोला। चिलम टोला में हमन हा कार्यक्रम में जाए बर पूरा कलाकार तैयार हो चुके हन। अउ चिलम टोला से तक फोन आ चुके हे बड़े भैया मन के, आदरणीय मन के। अउ दिखात हूँ आप जम्मो झन ला, लइका मन ला। ये देखो, अब तैयार हो गए लइका मन हा। ये तो अभी मेकअप कर चुके हैं संगवारी हो, जाके वहाँ सिर्फ कपड़ा पहनना है और कार्यक्रम प्रस्तुत करना है ना। नहीं, नहीं, अउ मेकअप कर। अउ मेकअप करही, अउ मेकअप करे के बचे। ये आगे ईशु, अब ईशु हा का बोलथे तेला आप। जय जोहार संगवारी हो, ईशु ब्लॉग में आपन के स्वागत है। संगवारी हो, अभी हमन सब झन रेडी होत हन। यहाँ दे हमर अउ डुगू के मम्मी अउ बहुत दिन बाद में आए हे। बहुत दिन बाद में आज आए हे संगवारी हो पायल हा। पायल नोनी, आप जम्मो झन ल पता है कि पायल के घर में का समस्या चलत हे। पहली मम्मी, ओकर बाद में पापा, ओकर बाद में भाई, ओकर बाद में फिर मौसी। मौसी के तक तबीयत खराब रहिसे, अउ आज पायल हा मौसी ला घर में छोड़ के लोक रंजनी कार्यक्रम है करके मौसी खुद भेजिस हे। और छोटे पापा छोड़े बर आए रहिस यहाँ तक के लोक रंजनी ऑफिस तक के। हमर एक परिवार हवे संगवारी हो, लोक रंजनी परिवार। लोक रंजनी परिवार में पूरा के पूरा कहा जाए तो सियान से लेकर के लइका और लइका से लेकर के सबके सब मन हा एक दूसरा ल सपोर्ट करथे। और एक दूसरा ल सपोर्ट करिस ते पाए के पायल आज हमर बीच में। आज जाथन चिलम टोला। चिलम टोला में जाए के बाद में आप जम्मो झन आवाज़ सुनहू मोर बहिनी यानी कि मोर बहू महेश्वरी उइके और ओकर साथ साथ में पायल अग्रवाल, पायल नरेड़ी, ओकर आवाज़ आप जम्मो झन सुनहू। तो आन, अब बहुत दिन बाद में अइसन अइसन कलाकार मन हा मोर कर आए हे, जेन हा हमेशा से आत रथे। और कई बात ऐसे होथे कि मैं आप मन ला रूबरू नहीं करा सकूँ ओकर मन से। तो आज आप जम्मो झन ला रूबरू कराथों मोर बहिनी मन से, मोर लइका मन से। अब ये देखो, ये पप्पू, ये सलमान खान के ओकर भाई है, छोटे वाला। छोटे वाले भाई कहाथे संगवारी हो। अउ ये मोर छोटे वाले भाई हिरेन, हिरेन सहारे आप जम्मो झन जानत हो, वीरेन के ओकर छोटे भाई। अब एक ठो गाना गा तो हिरेन। कौन से वाले? कौन सा हो? मोर मन के मैना वाले। हाँ। मोरे मन के मैना वो, तरसे दोनों नैना वो, तोर सन बोले बिना, देखे बिना, तरसे दोनों नैना वो। ऐसे है? हाँ। यानी कि आज मंच में धूम मचाना है तोला? हाँ, धूम मचाना है। पक्का? पक्का। पक्का है कहाथे संगवारी हो। और लइका मन ह का है, एक सप्ताह तो नहीं, कम से कम 10 से 15 दिन की रियाज चलिस हे, कार्यशाला ये चलिस हे ना हिरेन? हाँ। और सब लइका मन हा खूब अपन ढंग से मेहनत करे हे। मोर मेहनत इकर मन के सिर्फ देखभाल करना है, इकर मन के एंजॉय में मोल शामिल होना रथे और एंजॉय मन ला खुद ला करन देथों मैं हा। काबर कि हिरेन कर अतिक अकले गाना हवे, तोल देखे बर नैना तरस जथे, मोर मन के मैना, जीव धकले लागे, और का गाना गाता? तोला ददरिया। तोला ददरिया बना के मैं गा लेते हो, मन के मिलौनी, आना मया ते कर लेवो, और स्कूल के आगू पीपर के बहुत सारा गीत है। एला मैं हा अभी सब झन के थ्रू, यानी कि देव खरे मोर भाई गुरुजी हे, आप जम्मो झन जानत हो, देव खरे हे, ओकर साथ साथ में पुरुषोत्तम मानिकपुरी हे, सत्यनारायण उइके हे और हिरेंद्र सहारे हे। अइसन अइसन ये कलाकार मन ला, गायक मन ला मैं हा पूरा गाना बांटे हूँ। अब ये देखो, ये देखो हमर घर बहू। जय जोहार संगवारी हो। अउ प्रोग्राम देखे बर आप सब जना। कौन गाँव? ग्राम चिलम टोला में। ग्राम चिलम टोला नहीं, चिलम टोला मोहला। हाँ, काबर कि वो ग्राम नहीं रह गया अब संगवारी हो, आप जम्मो झन ला पता है, ग्राम नहीं रह गया अब, चिलम टोला है, मोहला मानपुर जिला बन चुके हैं। मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी ये जिला बन चुके हैं। और जिला के अंतर्गत में हमन ह कार्यक्रम दे बर जाथन आज चिलम टोला में। और चिलम टोला में कार्यक्रम दे बर जाथन, एक महेश्वरी गाना गाही, आप जम्मो झन जानत हो कि डुग्गू के मम्मी हा। और ओकर साथ साथ में मोर मुंडू, ये बेटा, ये हा तबला बजही, तबला वादक हे और बहुत खूब ढंग से तबला बजाथे संगवारी हो। काबर कि जानत हो, अइसन अइसन लइका मन हा जेन परिवार ला एक सपोर्ट करके रखथे। और भले अभी बचपना हवे, मगर इतना बात है कि यहाँ एक परिवार, एक बेटा के दर्जा मिलथे। और दर्जा मिले के बाद में यहू मन ला खुद ला पता है कि हमन हा का करे बर आहन, का करना है, मंच में जाके अपन प्रस्तुति कैसे करना है, कैसे बेटा? हाँ। है ना? तो अच्छा लगथे लोक रंजनी परिवार हा? हाँ, बिल्कुल। नहीं, कैसे लगथे, ये बता। अच्छा लगथे का? अच्छा लगथे? हाँ। अच्छा, अच्छा लगथे कहाथे। चलो ठीक है संगवारी, अच्छा लगथे करके मैं बोलत हूँ। ये नहीं बोलत हे अपन मन से। तो का में बोलत? मने त में बोलत। अउ तोर गाड़ी ला अंदर करना हे का? गाड़ी ला अंदर कर दे। अउ संगवारी हो, अब दिखात हों मैं, हाँ, कोन ला, कोन ला, कोन ला, कोन ला? ये पायल ला। अभी मैं पायल अभी ऐसे संगवारी हो। अभी मैं ब्लॉग मन में आ तो थोड़ा हंसी आथे। छोटे पापा छोड़े बर आए रिसे, मैं कहेंव ना, यहाँ सिर्फ एक लोक रंजनी कार्यक्रम नो हे, लोक रंजनी एक परिवार हे। अउ परिवार में मम्मी पापा के पूरा सपोर्ट, अउ सपोर्ट के साथ साथ में मोर बहिनी के सपोर्ट। पायल हा इतना सपोर्ट करथे, काबर कि लोक रंजनी एक अइसन हे, अउ लोक रंजनी में सबसे खूबसूरत पायल हे, है ना? अउ पायल हमेशा तत्पर रहे रथे लोक रंजनी में आए बर। कतको बड़े मुसीबत ल होय, कतको बड़े झमेला ल होय, झेल के ओहा लोक रंजनी में आए बर बहुत, बहुत कड़ी मेहनत करथे। आवन। तो संगवारी हो, अभी हमन जाए तैयार हो गए ना, अभी बस में चढ़त हन। पायल बहुत दिन बाद दिखत हे संगवारी। काबर नहीं आत रहिस पायल? मौसी के तबीयत खराब रहिस मोर। पहली मम्मी के रहिस, साल मौसी के हो गए। ओला भी पैरालिसिस हो गए, एकरे साथ ही नहीं आत। तो संगवारी चलो हमन जात हन, बने रहा हमर ब्लॉग। तो ते कहाँ जात हस तेहा? अरे वो सब अपन अपन सीट ला बुक कर रहे, वीना भी अपन बुक कर ले, ये मन बुक कर ले। ती तुम्हारा सीट बुक है ना? ये थोड़ा सा बैठ बाहर, खिड़की के पास में, तो ते काला निकालत हस? ये मोर अंगूठी में ना साबुन खुसर गई। छी, साबुन है क्या रे? छी, छी। अभी का नाम लिखूं, प्रवीण करके। अरे, मोर नाम लिखूं। लक्ष्मण। का हो गया हाथ में? कैसे कर देता? ये यहाँ सीट वाले मन नहीं है। Free fire. ये हमारे कमलेश भैया पहुंच गए। भैया तो आप परिचय हो गए भैया के साथ। दो शब्द भाई। दो शब्द। कुछ बोल, बोला तो। अच्छा, ऐसे बोलो ना, दो शब्द की, दो शब्द। चलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं रुपेश कुमार और मैं जात हूँ अपन प्रोग्राम में, लोक रंजनी 12 बजा के। आप लोग वीडियो में बने रहा, बहुत मजा आने वाला है संगवारी। और एक मिनट देखो, कितना मजा आने वाला है, मेकअप से लेकर लास्ट तक, जब उसनिंदा रचना करती है, ज्यादा मजा है। हाँ, उसनिंदा ज्यादा मजा है संगवारी, देखना। कोई नहीं बने, नहीं बने, लेकिन मैं वीडियो बनाऊँ, टेंशन मत लो। उसनिंदा वाली वीडियो। कौल भैया संग हर गए थे, कौल भैया ब्लॉग चालू है संगवारी। तो संगवारी हो, जय जोहार। एक बार फिर अब सूर्य पाठ में आ गए। सूर्य पाठ में आए के बाद माता रानी के दर्शन करके अब पुनः प्रस्थान करे बर जातन चिलम टोला में। अब देखो, मोर साथ में मोर पूरा लोग लइका मन हावे। एक बार जयकारा लगाओ। छुरिया माता की जय। आओ संगवारी हो। जय माँ भवानी। जय माँ भवानी। चलो ठीक, समय की नजर चलो। समझते हुए चल, चल। पायल ह तक कि देख सेल्फी ले बर तैयार हो गई। संगवारी हो, हमन पहुंच गए चिलम टोला, आप मन देख सकते हो। मोला देखो संगवारी हो, मोला। मैं इंचे करूं। ए ना, लड़की मन देख के दौड़त दौड़त आए संगवारी हो। मत, मत, टुरी आके देखेला हमें हाथ दे। बाप रे, अब एक झन वो टुरी कथे, एक झन पलक कथे, ते नहीं दिखत हे, अब काजल कथे, ते नहीं दिखत हे। पलक के प्रोग्राम हे, कसे ते नहीं आए। तो संगवारी हो, हमन जात हन मेकअप रूम। चलो तो सब चलो पायल, चलो, वहाँ हाथ है भी ले। रात भर सुते नहीं है हमर दीदी अलग। चलो पलक, पलक बोलते हैं यार, पलक नहीं आए। सालू। जे आहे तेकर कोई कदर नहीं है, जे नहीं आए तेकर नाम ला लेवत ही देखो। अरे नाम ला भुला गयो। सालू नाम है सालू। चलो अन्नू दी। ते का मेहंदी लगा हस का? देखा? संगवारी हो, अन्नू दीदी मेहंदी लगा दी। कामे पूछा है? ए बेचारी कहीं नहीं धर पाते। हमन पहुंच गए। ये है मंच, सामने आप मन देख सकते हो। बस में बैठ के गा लूं। वहाँ से, वहाँ से ऊपर से। ये इल्ली है और ये तितली है और ये कछुआ है और ये मोर है और ये भी कछुआ है और ये है गणपति जी। बहुत अच्छा बनाए हे लइका मन हा। हाय जीविका, कैसे अब्बड़ लेट करे से हम? कहाँ लेट करे हूँ? मैं तुरंत तुम्हारे पास लेके आई हूँ। मोर लइका एकदम संग्रह से संगवारी हो। मोर लइका ला फट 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 के सुता सुता के निकले हे। अउ मोर लइका उठी ना, मोर माँ कहाँ हे, मोर माँ कहाँ हे, एकदम रोही संगवारी हो। मैं अभी लइका करा फोन लगाहूँ, मोबाइल ला चार्जिंग घलो नहीं करे हूँ, मोर लइका धरे। अब एक कन चार्जिंग करा ले। अपन दादा दादी ला परेशान करी हो। ये हमर मेकअप रूम हे। अच्छा, ये बैठे बैठे बर हे। ये वाला रे। अच्छा, ये हरे हमर मेकअप रूम। बहुत बड़े हे, पंखा भी लगे हे। चाय लाए हे। चाय पानी मिलत हे मोला। एक गांव के लड़का ल पूछत हन, "कतरा नहीं सेप्टिक?" ओकरा हावी ला तू सेप्टिक के पानी में आवे। बोरिंग, बोरिंग। हमन बोरिंग तेरे ला नहीं आवे। ऐसे तेरे, ऐसे तेरे ला नहीं आवे। चल ना, पानी दे, पानी दे। नहीं, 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 नहीं। इधर गाँव में नहाते ला हन, अउ सेप्टिक में पानी नहीं घुसा, रुक दे दादा। पानी बोरिंग में। चल ना, बोरिंग, बोरिंग कहाँ है भाई? बोरिंग कहाँ है? चलो, बोरिंग कहाँ है? बोरिंग, बोरिंग। कितना बदतमीज है भाई, कहाँ है? पता नहीं यार। क्यों रहते हो ऐसे जगह में, प्रोग्राम होते हो? चल, मैं भी जाऊँ। मैं मेहंदी लगाऊँ, कैसे दिखा? अच्छा लगा ना? कमेंट करके बताओ। कमेंट करके बताओ। फिर बुला बोलो। बनाया ज्यादा नहीं, 1500 बोलो। बहुत ज्यादा लगाथे। जीविका कंटिन्यू प्रोग्राम देबे तब पतली हो जाबे ते यहाँ। भगवान ला दुआ कर बहिनी। हाँ, हो जाते हो का। ते साथ नहीं देते मोला। ते काम मत ना तान हो जाबे। वो साथ नहीं देते भगवान का जान लगी मोला। दान करते हो। कतना दूर पड़ी भगवान घर। वो पूछिस भगवान घर जाऊँ तो ते कहाँ रोक दे। छत्तीसगढ़ मुड़ी वाले और गिन के गिन 18 किलोमीटर। अनु दीदी ला देते का? कौन कहाँ है तो? चंदा मामा दूर के, हमको देखे दूर के, चंदा मामा रात के, काम के ना काज के, सारे तारे भाई हमारे, चंदा मामा सबसे प्यारे। ये चंदा मामा है, सारे तारे हैं। अच्छा, हाथ में लगा दे। एकरे पर गाना है, एकरे पर। मया के बोली मोला नहीं आए। मया के बोली ठोली मोला नहीं आए। ते रात रात भर रैप सॉन्ग चलाथे। घर ले अपन जाके ऊपर चार रोटी लाए, अपन हाथ से खिलाए। ये हैवी है सिस्टम। नंदा के गाना मजीना जी सब खुद के। ओ जीवाने पहचान हावे मोर खुद के। स्टाइल मारत मैं सुबह सुबह उठ के। ते मोला का बतावे, ते मोला का सिखावे। घर में झाड़ू पोछा साफ करे। वही है। ले ले पहली ले सात के पाट। ले ले पहली ले सात अउ पीढ़ा। ते मोला चल चीढ़ा। ले ले पहली ले सात के पाट अउ पीढ़ा। ते मोला चल चीढ़ा। इंग्लिश के टीचर हो, हिप हॉप के टीचर हो। ये, ये, ये। पोछा साफ कर दो जाली। झाड़ समझ मोला ते गुंडा मवाली। यो। इंग्लिश के टीचर हो, हिप हॉप के टीचर हो। रैप सॉन्ग जाने। नहीं जाने रे, नहीं जाने। दीदी, दीदी, माया के। मोर माया ला घेरी मता दे, मोर माया ला घेरी मता दे। मोला गुन्ना, गुन्ना हो गए भाई। वो आगे। वो तो गए। सालू का नया एल्बम है, नया सालू, बता ना। मोर गाना है संगवारी हो। कौन सा चैनल में है? त जेडी रिकॉर्ड्स यूट्यूब चैनल में है, तो जल्दी जल्दी देखो। You don't know rap song. और लास्ट में ये। और ये बेल आइकन के बटन ला चपकू। मैं बोल नहीं, बोल ना। काला बोला, कुछ बोले। ये ऐसे किया। आप मन कुछ ये हनी सिंह। मोना के ही धोरे राइपर। अन्नू दीदी तो रैप सॉन्ग लगा। हाँ। नहीं, ये हनी सिंह। ए, सुन ना। मैंने बोली। टेंशन नहीं है। ओए होए हे, सरस्वती गणेश वाला मिलत निका दी। ये नहीं जाने। इमेजिन कर, महेश्वरी में टूरा गाना गाना छोड़ के। चल, अच्छा से आज का डांस। सरस्वती या कौन दे लगत है? ग्रुप डांस कर रहा है। अब हमर घर में ये, अरे, गाना सब ये, ये। त संगवारी हो, हमन खेलत हन अभी गेम। का गेम खेलत हन कोमल भैया? Passing pass. Passing पास। बहुत मजा आई सब। घर डब्बा, गाँव आना। चलो, चालू करो, चालू करो। पनिशमेंट वाला रे। चुप तो हो जाओ पहले। हाँ, ले पायल बता। अगर कार्यक्रम के आयोजन करता, गेम के आयोजन करता। फाउल हो गए। नहीं, नहीं, मैं डरा रहे हूँ, मैं डरा रहे हूँ। जल्दी, जल्दी, जल्दी। दे दे, दे दे ना पगली, दे दे। जल्दी दे, जल्दी, जल्दी, जल्दी। जा, सामान जो रहे। ये फाउल हो गया था, ये फाउल हो गया ना, ये नहीं निकल गया, वो डबल नहीं कर सके वो, डबल नहीं कर सके वो। ये देख मोर भगवान, वो धक धक लगत हे। ले जल्दी, जल्दी। कोमल भैया था। कोमल भैया ले ना। वाह। देख, काबर खेला था, कोमल भैया, काबर उड़ान के आते हैं। ले धर। मोर भी उड़ाई। तनु, चलो। चलो, तनु। दीदी बोल देते। चल, चल, नहीं, चल, चल, चल। चल। वाह, नहीं, नहीं, चलो। ऐसे, ऐसे, ऐसे। कैसे झुकते था? तो झुकना थे, ऐसे से। कैसे झुकते थे, जा। चल, चल। कैसे झुकते दीदी, बता दे। खड़ा झुकना। तो मतलब है, का पढ़िया मत बता दे। चल तो अपन ढंग से झुक। कर लिए। हाँ, तो झुक, झुक। चल, झुक। हाँ, हाँ, चल, झुक। हाँ, हाँ, चल, इसमें, चल, सिंपल। हाँ, निकाल दे, निकाल दे, निकाल, जोर से, थोड़ा सा अच्छा लगे। चल। ये गाना गाना, गाना कर दे, गाना कर दे। देख, कैसे नहीं छुपे यार? एक बार, एक बार। तो कैसे छुपे? हो गया, हो गया, शांत हो जा देवी। मोर बेटा के फोन आ गया। Hello. Mummy, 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 mummy. मेरी वाली नहीं है, मेरी वाली नहीं आनी चाहिए। चलो, चलो। तू बात कर। बन के बता। मैं कर सकता हूँ। कुतरी कैसे बनता है? हाँ, हाँ, हाँ। बताना कि कौन सबसे अच्छा है। कुछ भी टेंशन नहीं, मोर हालत खराब। अपने लाइफ का कोई ऐसा सिचुएशन को बताइए जहाँ आप पूरे फंसे होंगे। नहीं, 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 बहुत मजा आया। नहीं बता रहे, नहीं, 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 ना। जो हमन बोलथन, वो करे पड़ी उसके। ले, ले, कर, ले, कर। वैसी कर। चल, मुर्गी बन। नहीं, वाह। मंजुलिका बन, मंजुलिका। हाँ, चल। एती, एती, कैमरा एती। मंजुलिका। आमी तुमको मारबो कौन कही? ऐसे, आमी तुमको मारबो। चल, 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 चलो, गाना चल। पासिंग। अरे, आवाज नहीं निकाला, चुप रहो, चुप रहो। अच्छा, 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 एकदम सिंपल है। ले, ऐसे कर दे तू। ले ना, जल्दी माते, हमन। ओके। अच्छा, प्यार से वाले। एक मिनट रुक के करूँ मैं तो। जल्दी, जल्दी, जल्दी। का बताबे? मंच ला अभी बिना प्रोग्राम के उखाड़ के ले गे। बेंजो पेटी मारे दे सकेला था। अब मैं बता रहा हूँ तुम दोस्तों, संगवारी हो, मैं खाया हूँ बॉडी बिल्डर, मुंह में है और कार्यक्रम कैंसिल हो गया, तो मैं अपने ये पेटी तबला को, ये ढोलक को जोड़ रहे हैं हम लोग। हाँ, अतकी जानत हों, बाकी नहीं जानूँ। हाँ, मैं सॉरी, आज प्रोग्राम ला नहीं होत हे बोलत हे, काबर? अच्छे से पता नहीं है। तो कुछ जाना तो फिर बताना। मतलब, ऊपर से आदेश नहीं आया। डीजे वाले। अब मैं प्रोग्राम ला नहीं होने देते। का है? कोमल भैया बताओ। का कहना ओकर मन के? तुमन नाचो, तुमन नाचे बर मना नहीं करत हन, नाचो, गाओ, लेकिन बाक्स अउ पोंगा बस में मत बजाओ। हाँ, तहन तुमन नाचो जी। त यहाँ सब झन पब्लिक मन बिक्कट बखाना संगवारी। ये लइका मन बिक्कट बखानत हे आज। आओ जी, आओ जी, ऐसे। हाँ, हाँ। मोहल्ला में भी बंद हो जाए। बंद हो जाए। हाँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। कुछ नहीं पड़ी समझा। हाँ, इधर हमारा सब झन ला खेदार दिस। हवा गरेर तको चालू हो गे। ए मन ह साउंड यूनिट मतलब बिक्कट बखाना संगवारी हो। हाँ। पूरा फुल। हाँ दे। बोल ना, बोल ना। कैसे? बोल, दो शब्द बोल दे। संगवारी हो, कार्यक्रम ह हो गे कैंसिल, अउ हमन बहुत ही उदास मन से वापस घर जावत हन। दो बार हो गे। दो ठन कार्यक्रम हो गे लगातार संगवारी हो हमर कैंसिल। ए साल ना हमर कार्यक्रम में कोई का करांजन झपा गे, का शनि गिरा झपा गे ते। एक आध जन बैगा गुनिया होही ना तो भेजहू संगवारी हो, लिमो विमो कटवाबो। हमर सामान जुरा गे, अब जाबो हमन घर छुरिया। घर चका बखानथे डोकरी मन ह बिक्कट। हाँ, सही में। हाँ। संगवारी हो, आज के प्रोग्राम तो कैंसिल हो गे, अब हमन घर जात हन। और मोर ब्लॉग ला पूरा देखे बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। और कैसे लगिस मोर ब्लॉग, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। जय जोहार।